दिल मोला दे दे, मैं हवं दिल वाला, दिल मोला दे। हेलो, हाँ, हाँ, शादी के तैयारी चलत हे, त लेबर मन ह डियाइस हे, सामान ल उतारत हे। हाँ, हाँ, रायपुर गए रहेंव, रायपुर। रायपुर से बड़े होलसेल किराना दुकान से लाए हंव ना सामान मन ला। अरे, देख ना रे, कइसे करथस रे? ते कइसे बात करथस गा? ते गाँव के किराना दुकान ले मंगा हस। तोला काय करना हे रे? ये तोर काम करना हे, पूजा। देखो, जल्दी जल्दी जोरो। तुंहर मन बर ठंडा मंगात हंव तहन। ये डियाई ला तीर में लगा दे ना बाबू। ले रखत हंव जी, महूं ल बहुत काम हे। गा, डियाई तो ऑयल चेंज करे बर बाचे हे, गाड़ी बहुत कड़ा बोलत हे। अच्छा छोटू हो, वो फ्रीजर में ठंडा रखा हे, जा तो एक ठन पी ला। कोई आधा आधा वाला काम नहीं हे, सब सउघे सउघे एक ठन पिया। यहू नोनी मन ला तको दे दे। कति फ्रीजर में हे गा ठंडा? अरे वो तो सामने में हे, नहीं दिखत रे? जा निकाल ले। No, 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 no. कइसे करथस रे? फ्रीजर में मत रखे कर गा ठंडा मन ला, ज्यादा ठंडा हो जाथे, फ्रिज में रखे कर। सरी जइथे बारे, अउ इना गाड़ी सटकी गोला, गाड़ी बारे किछे नहीं। काय बोलत हे नी, ये उड़ीसा वाली हे, बता तो। नेता मन तो झूठ मत बोले कर, एक आध दिन बड़ मार खा जाबे। के झन के बाकी अउ कार्ड दे बर? सल्लू राम, बल्लू राम, कल्लू राम। किछे नहीं आ जानता। तमके गिरा के तो कहती रे तो 10 टका। हाँ, कहाँ ओढ़नी ला मांग करे गा? काय बोलथे समझ नहीं आय। बतात न नी। काय बोलथे ते? पगला गे हस का ते, मैं ओला ओला नेवता देथस। हमन ला नेवता दे हे ना कहीं। ऊपर पारा में 10 झन, खाल्हे पारा में 12 झन, डीपरा पारा में 27 झन, टोटल 52 घर होवत हे। डीपरा पारा वाला मन ला झारा देल लागे, काबर पूरा परिवार हे हमर। मोर माँ बुआ तो छुआ बेर मोर हॉस्टल की दे दी ले, मुई रांधी जाने नहीं की। बताओ ना, नहीं काय काय। ओमन ला काबर झारा देबे? ओमन हमन ला कभू झारा दे? बड़ा परिवार समझत हस। हाँ, पारा वाला मन बर तो अउ नहीं ते 10-20 ठन लाल लागही साले ला। लाल। ओमन ला सादा पिया देहूँ त बोलते रही बार बार। ओई रे, मोर माँ बुआ भी तो हॉस्टल थी देई थी ले, मुई भी किछी नहीं जानी केंता। वो एकर का खंगे हो, काय गोठियाथे, दिमाग खराब कर देथे, जल्दी बता तो। इही आदत देख के तोला जेने पाथे तिही लूटथे। इही आदत के कारण कंगाल हो जाबे, देसी दारू में बदनाम हो जाबे। हमर सारी अगर नहीं रहती त हम समझबे नहीं करतेन गा, काय किथे, काय गोठियाथे तेन ला। आत, आत वो। काय? दिल मोला दे दे, मैं हवं दिल वाला। हेलो, तेल मायन एके दिन हे, दूसरा दिन बरात जाही। ले थोड़ा ओती बैठे, बाद में बलाहूँ। अरे आंगनबाड़ी वाली नौकरी वाली मिल जाही कि देखत रहेन गा, नहीं मिलिस ना, वही नाम से लेट खा गए। भाटा बाड़ी वाली मिलिस हे। अरे हमन ला आषाढ़ में करे के शौक थोड़े रहिस गा। हव, सब झन आनो जी, भगवान के दिए छेना हे, लकड़ी हे, चूल्हा हे। प्रणाम नाना। सब्सक्राइब करो, लाइक करो। एका सब्सक्राइब करो, लाइक करेगा, एका आशीर्वाद हे। अरे मोर यूट्यूब चैनल के ख्याल आ गे रहिस हो। बैठो, बैठो, खटिया का काम है। नाना, ते मोर शादी में फ्रिज लेबे, बता देहूँ। मोर शादी में वॉशिंग मशीन। मोर बर सोन के नथली। दिल मोला दे दे, मैं हवँ दिल वाला, दिल मोला दे दे, मैं साहू दिल। हेलो, अब जतका झन हो आगे ना भैया, मैं बोल दे हूँ कि तेला मना नहीं करत हूँ गा। इम्पोर्टेंट मीटिंग में हूँ, सब बड़े बड़े मंत्री मन मोर तीर आए हे, अभी फोन लगा भैया बीच में। कैसे करथस रे? दादा, मोर शादी में फ्रिज, कूलर, वॉशिंग मशीन सब आना चाहिए। अबे ते टुरा जातस रे, फ्रिज, वॉशिंग मशीन, कूलर तो तोला दिही ओमन ह, तोर ससुराल के मन ह। ओमन नहीं दिही त तोला दे लागही। ले ठीक है, जाओ खेलो, तुहर हो गे ना, मैं सब ले दूँ सब, ठीक है। अभी तो शुरू होए गा, अभी कहाँ बात खतम होए गा। चुनमाटी बर डीजे लगाबे, मोर शादी बर धुमाल लगाबे, नहीं बरात नहीं जहाँ। ये सब बेकार है चीजें, धुमाल है, डीजे है, मन पैसा खर्चा हरे। बेकार होतिस त दुनिया वाला मन फोकट लगातिस गा। ले ठीक है भाई, मैं लगा दूँ डीजे धुमाल, ले जाओ खेलो अभी। कहाँ जाबो गा, अभी बात पूरा नहीं होए हे। अउ का बात बाँच गे हो? गिफ्ट के डब्बा वब्बा मन ला मैं मोर ससुराल में नहीं लेगत रहा, जगह खाई तोला ते रखत रहबे। मोर शादी में बने बने नेवता देबे, असन जेमन बने पैसा टिकी दे मन। मोला जत्ता टिकावन दिही, ओत्ता लाहूँ, दू ट्रैक्टर लेगहूँ। ले ठीक है रे भैया, तुम अभी तो बाँचे हे नाना। का बाँचे हे भैया, जल्दी बताओ। बराती स्वागत पान पराग से होना चाहिए। मोर बराती मन ला ठंडा पियाना है सब झन। ले ठीक है, मैं अभी अउ मीटिंग में जाना है मोला, बाकी फरमाइश ला बाद में बताहूँ, ठीक है? ले ठीक है, ब्रेक के बाद मिलबो। दादा, वो शादी कार्ड पहुंच गया ना तुम्हारे घर? अषाढ़ में रखे हैं नहीं? हाँ, हाँ, मिल गए। देख भाई, माई पिल्ला खाना बनाना नहीं है घर में, हमार घर आना नहीं है। तो कैसे कथस गा, हमार घर खाना बनाना नहीं है, ते आना नहीं है कथस? मोर कहे के मतलब ऐसे हरे गा, घर में नहीं आना है, भवन में रखे हैं खाना वाना सब ला, उहें आना है कहत हँव। इतर कस मत करबे भाई, नेवता देके हमला भुला मत जबे फेर ते। माई पिल्ला हमन लांघन सूते हन। दादा चल ना पिकनिक में लेगहूँ कहे रेहेस, कब लेगबे? चलो अभी लेग जथँव, मोला का है, चलो। कैसे करथस? ये दे, एला देखव, नवा टंकी बने हे। इही जगह खइखा डार तको हे। ये दे, गोबर सुखा गे हे, अउ दे गोबर मन ह घाम में पूरा ललिया गे हे। ए गोबर नोहे गा, मुरुम ए, पाटे बर उलदे हे। अरे मोला धोखा हो गे रहिस हो, गोबर अउ मुरुम मन एके जगह कुढ़ाए हे। ये दे नवा पचरी बने हे, अभी उद्घाटन तको नहीं होए हे, काबर कि ये तरिया ला अटाए हे बीच में, बीच तरिया में महादेव बनत हे, महादेव के मंदिर बनत हे। बहुत ये मंदिर छोटे मोटे नहीं बनत हे, महादेव के मंदिर बहुत बड़े बनत हे। एक साल तो करीब लगी जही। ये दे, ये जगह बड़े जान बर पेड़ हवय। ये बर पेड़ के नीचे में महादेव तको हे। ये वरदानी महादेव हे, एकर पाँव पर लव। एला मेहा वरदान मांगे रहें कि मोला हठ के पत्नी देबे। मोर वरदान ला मिनटों में पूरा कर दिस। ये दे, इही पास में, इही तरिया के पास में शीतला मंदिर तको हवय। चलो जाके देखथन, काली मंदिर तको हे। ये दे, ए जगह हनुमान मंदिर तको हे, एकरो पाँव पर लव। ये दे हनुमान मंदिर के बगल में श्री राम मंदिर तको बनत हे, एला धीवर समाज द्वारा बनत हे। ये जगह नंदेश्वर के तको मूर्ति हे। ये भजन मंडली द्वारा 2014 में बने रहिस हे। ये दे शीतला मंदिर के घलो प्रणाम कर लव, जाव अंदर में। अउ अमर ज्योति मानस मंडली मन के बनाए ज्योति कक्ष तको हे। बीच में काली मंदिर लगे हुए हे। ए जगह काय बनही गो? ए जगह महिला भवन बनही, काबर कि ओमन खाली रहिथे त असकर लागथे। सब झन मिलजुल के सकला के काकर घर काय होहे, कइसे होहे, तेमन ला सब बातचीत करही, सलाह लिही। एकर बर मैं खुद मोदी जी से बात करे हंव। मोदी काय बोलिस गा? काय बोलिस तेन ला खुदे सुन लेते हैं। अउ के लाख लगही मोला बताबे। तुमन तो जानत हव जी, हम सबके साथ सबके विकास वाला हरन तेन ला। हाँ, हाँ, बने कहा हस। वइसे भी हमर डौकिन लइका पइसा कौड़ी रख के काय करबो घर में जबरन। सही बात हे गा, सही बात हे, सही बात हे। नहीं, तोर बात बिल्कुल सोला आना हे। ये कइसे गा पिकनिक, ये लिखा है। वो गांव हे तीरथ, गांव में काशी, गांव में गंगा, गांव हे चारों धाम।